मोबाइल अमेरिका से आए हे। ये चाइना से आए हे। अउ ते कहाँ से आए हस? मैं हैदराबाद में। मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह ले उठ उठ के बिक्कट काम हो जाथे, बतात हो ना। घर वाल खेत से लेके भरई बोटरई देख सकते, पूरा साफ करे हो। अउ कहाँ भगा गे? ओटरा कहाँ भगा गे? तोर भाई ल बुलात हो। दादा, तो गाड़ी में, गाड़ी के, ए ना फटा गाड़ी में। काला रे? हाँ, तहन ऊपर से का होथे? मुड़ी ल खजवात हे, सुबह के नहाए नहीं हे। काली के नहीं नहाए हस? काली के नहाए हस रे? नहीं नहाए हस नहीं? त पुसिया, अच्छा नहा का? बजा गा, बजा गा। संगवारी हो, अभी नहा खोर के आथन, काबर कि गुल्लू मन पहुंच गए हैं नदिया, तो हम भी जाथन अभी नदिया नहाए बर। तो आए के बाद आप ला मिलथन। संगवारी हो, नहा खोर के हो गए हैं तैयार अभी। तहूँ नहा सवा, ए, रोवत रहे वा, मछरी पकड़हूँ के नदिया में न रे। नदिया में नहात नहात मछरी पकड़हूँ के निकले के बेर। मछरी पकड़बे, पूरा हे पानी हे, नदिया बाढ़ गए बिक्कट, अउ ये ह मछरी पकड़हूँ कहात उतना नदिया में भरे पानी में। मछरी पकड़ डरबे गंदा पानी में ते, है नी? मतलब पानी। मछरी मन आथे ना, बड़े बड़े मछरी। चल न, तही बाद में गाना सुना दे मोला। नहीं, अइहा झिम झिम। हाँ, नहीं। झिम झिम पानी गिराथे, हाय रे बरसा रानी, अभी बेरा आवाथे, मिले मोर दीवानी। अउ फूले फूले वाला सुनाना। वैसे नहीं। हाँ, ले गा। गोल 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 तोर गुलाबी गाल। हाँ। गोल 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 तोर गुलाबी गाल, मोला चुमन दे ना। बनेच गाना था, अच्छा आवाज में ऊंचा। चंदा रे गाना सुना। चंदा रे पचर्रा पड़ गे तोर। चंदा, चंदा। रे, ए रे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी, जानी तोला प्यार लिया, दिल मा बसा, आँखी मा छुपा लिया, आजा रे चंदा रे, ए रे मोर चंदा। हाँ, ये तो हो गए, ठीक है। अउ, हाँ, अतना गाना याद हो जाथे तोला। एक दो तीन काबर याद नहीं होय, मोला समझ नहीं आय। एक दो तीन आथे? हाँ। हाँ, ले तो। एक, हाँ। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अरे वाह, गजब! कहाँ सीख गे आज? कहाँ दिमाग में आ गे तोर? हैं? वो दिन तो पढ़ात रहो त कहीं नहीं बतात रहे से, 10 के, 6 के बाद सीधा वहाँ 11, 12, 15 में पहुँच जात रहे। अब आंगनबाड़ी जाहू त नहीं जा? जाहूँ। के बजे जाहू? 5 बजे। ये देख, इसने चलते 5 बजे, साले सबके छुट्टी हो जाथे, तिकर ये आंगनबाड़ी खुलथे 5 बजे। सब झन तो भर्ती हो गए, सब झन बड़े स्कूल चल दिस। होते हैं रे, ते कब जाबे? हमू जाबो अब। कब जाबे? काली जाबो। तो खाना खा डरे? खाओ। का साग खाए? हाँ, आलू दा। हैं? आलू चना। आलू दार कथे, आलू दार होथे कभी? आलू चना, आलू चना। चना बोलना इसे। कहाँ है किड़िंग लाल, कहाँ है वो? किड़िंग लाल सूत गया। वाह, अभी नहीं सूत जी। ना चम्मच वहाँ। कहाँ है? वहाँ दे कल्ले में दे। जा देखती तो नीचे डाल उतर के गीस, वहाँ दे आगे दे, दे। ए दे, दे, ए दे। कदे, ए दे भगत। मोबाइल ला। मोबाइल अमेरिका से आए हे। ये चाइना से आए हे। ते कहाँ से आए हस? मैं हैदराबाद में। आलू का चालू बेटा कहाँ गए थे? आलू का चालू बेटा कहाँ गए थे? तो बिसने सूत के कोन गाथे? चल खड़े हो का? चल खड़े हो। चल गात रहे तिसे गा। आलू का चालू बेटा कहाँ गए थे? टुकनी के सब्जी में सो रहे थे। बैगन में लात मारा रो रहे थे। कोन प्यार करिस? नींबू से प्यार मेरा हंस रहे थे। आलू का चालू बेटा कहाँ गए थे? आलू का चालू बेटा कहाँ गए थे? सब्जी के टोकरी में सो रहे थे। टुकनी के सब्जी में सो रहे थे। बैगन ने लात मारा रो रहे थे। बैगन में लात मारा रो रहे थे। कोन ह प्यार करिस तान हंसिस हे? गुल्लू हा। साले चोर। चलो संगवारी हो, शाम के बेरा हो गए, हमन आगे न अभी काम ले, और साथ में आगे तो अभी चाय पीना है, अभी तैयार तो हो गए हैं, चाय ह रेडी होत हे। और हमर घर आज बनत हे अंडा। और तुहर घर का बनत हे? हमरो घर अंडा। के रुपया वाला? 1 रुपया वाला। 1 रुपया वाला अंडा कथे। और तोर भाई कहाँ है? तोर भाई है किड़िंग काड़ंग कुड़ुंग है। घर में। काय करत हे? अंडा खावत का? हाँ। हैं? भून के खावत अंडा। त ते काला खाबे त वो सबो ल खा डरही फेर जा नहीं ते। नहीं ते कने हमर घर। जा ओढ़ान ले चाय लान भैया मोर बर चा। जा। पे दादू मार दी, ते जा, मैं नहीं जाऊँ। मैं मार दूँ, नहीं जाबे, जा। चलो संगवारी हो, हमर घर बनत अभी अंडा, हमर घर बनते छे अंडा। तो यहाँ पे अपन चाय ह रेडी हो गए है, गरम हो गए है, अब पीथन। ये वाले फोरन ला डालहूँ कहिके मेथी। तो यहाँ पे है हमर अंडा, भुंजवा अंडा तला गे हे। खाए बर नहीं का एको ठन, पके के बाद खाबो अब। दे। फोरन डाल दे। फोरन तो डला गे हे का? अच्छा। अउ का फोरन डालथस वो जरेन जरेन लगही। ये जल्दी हो जाए बेटा। ये दे। पानी डाल, पानी, पानी। बेटा बनत छत्ता हमर। तो का करबर? आओ चलो पीथन अभी चाय। तहूँ सीख ना ता, मैकेनिक सीख इसने, तान तोरो पापा ल कबे छत्ता दुकान खोले ला। तान छत्ता बना के बेचहूँ दोनों भाई किसे? हैं? ये दे। हाँ। रिम झिम पानी गिरत न रे, कि झिम झिम पानी गिरत तुहर घर। मोर बर लाबे नहीं सब्जी तुहर घर ले। हाँ। हैं? हमारे घर तो यहाँ पे हाँ, पूरा ये भर बांटू गाँव भर ला तुमन तो। भंडारा है का? हैं? कहाँ किड़िंग ला बुला नहीं आते हैं यार, मजा नहीं आते भाई। जाना बुलाना रे उंघर्रा। पंखा में सूत गे। नींद पर गे रे? हाँ। अतक जल्दी? हाँ। ये ले बता। भाई के नहीं मिले, जाओ तो काली आहू। तो संगवारी हो, खाना खाए के टाइम हो गए हे और खाना निकल के हे तो खाथन अभी। तो जा रे, ते खाना खाबे घर में रे, घर में जा, चल खाना खाबे जा। चलो संगवारी हो, खाथन अभी, खाना निकल गए अपन। अंडा, दो अंडा मिले बोल, दो। संगवारी हो, खाना पीना हो गए हे और अभी बाहर में बहुत ठंडी लगत, मतलब ठंडी ठंडी हवा चलत हे, तेकर वजह से मैं जैकेट ला पहन लो। अभी थोड़ा टहल के आथन अपन मन हा, और ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, काबर कि सिर थोड़ा थे भारी भारी लगत हे। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। ये वीडियो आप ला कैसे लगिस? ज्यादा व्लॉग तो नहीं होइस आज, आप मन देखे छो। तो चलो अतनी में आज और कल मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। बहुत धमाकेदार आने वाला है वीडियो, तो बने रहो। अभी बहुत सारा चीज आप मन ला देखे ल मिलही, काबर बरसात लगे हे, सावन सोमवारी भी चालू हो गए हे, आप मन ला पता है। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। तो धन्यवाद, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी।